तू भेजले रहले ना, ओकर इस्तेमाल करके वो बहुत बड़ घोटाला कैले बा। सर ये बात हमके कैसे पता चली सर? पूरा 12 में से केहू भी एक्टर हमरा से ये बात नहीं के बतैले सर। 12? सर ओकरा ऑफिस में तो 11 लोग रहले, 12वां कहाँ से आ गए? अच्छा, वो जो एक्टर भेजले रहला उनका लिस्ट दिखावा तनी। जी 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 साहब। ये नया नाम है, ईशा कुमार। ई नइखे रहल ऊ वक्त वही पे। ई कहाँ गायब हो गई? सर ई केस में सवाल ज्यादा है, जवाब कम है, और वो कोड भी क्रैक नहीं के भइल है सर। ये बा बा के बाऊ हो? पैर पे भी गोली मरले हा, हाथ पे भी। ई बॉडी सबसे पहले के देखले रहा? अब सर हम देख ले रहनी। आज सवेरे जब 9 बजे हम ऑफिस खोलनी तो देखनी टोनी सर के लाश पड़ल है, तभी हम आपके फोन कईनी। आप? सर हम रीटा बानी, टोनी सर के सेक्रेटरी। ई टोनी कंपनी के अकेले मालिक रहले या केहू और भी पार्टनर रहे? ना सर, अकेले ही मालिक रहे टोनी सर। उनकरा बाद नेक्स्ट सीनियर ऑफिसर के रहे कंपनी के? सर रोहित सर। रोहित? जी सर, हमें ही कंपनी के सीईओ बानी। कौना चीज के कंपनी है? सर हमने स्टॉक्स और सिक्योरिटीज में डील करेनी। सर एकर बेल्ट और जूता देखी सर, इतना बड़ा कंपनी के सीईओ ई पहन के अहे ऑफिस। ता रोहित जी का चल रहा है आजकल शेयर के भाव? सर एक्चुअली सर आज हमारा नींद इतनी देर से खुलल तो हम अखबार या इंटरनेट पे चेक ना कर पाएंगे। अच्छा, तो आपके कंपनी का कौन सा अच्छा स्टॉक है जे बढ़िया परफॉर्म कर रहा होके? ओकरा बारे में कुछ बताई। का नाम होकर?
सर वो याद नहीं क्या आ रहा है सर। तो आप लोग बताइए स्टॉक के बारे में, एक भी स्टॉक के नाम बताइए आप लोग। का हो का रहल है एजा पे? हाँ, सर सच में तो हमनी में से केहू भी ऐजा काम नहीं के करा। काम नहीं के करत? का मतलब का? मतलब सर हम सब लोग एक्टर्स बानी। अरे बाकी ई तो फाइनेंस कंपनी है, एकरा फिल्म से का लेना देना है? सर फाइनेंस कंपनी तो सिर्फ नाम के हा, ऐसे तो सर केहू काम नहीं के करत। हम एक्टर्स के सिर्फ ई खातिर रख ले हैं ताकि हमनी ऐसा काम करे के एक्टिंग कर सकी। एक्चुअली सर टोनी सर से मिले दिन में बहुत सारा क्लाइंट्स आवेले, हमनी के काम बस इतना होकर रहे कि उनका के दिखाइल के ऑफिस में बहुत काम हो रहा था। ये टोनी का काम करत रहे? कौना चीज के मीटिंग होकत रहे एजा? सर उनकर जे भी मीटिंग्स होकत रहे उनका केबिन के अंदर होकत रहे। अब वो क्लाइंट्स के साथ का बात करते रहे वो हम में से केहू के नहीं के पता सर। और कब से चल रहा है ये सब? सर पिछला 2 हफ्ता से। कमाल है, एगो नकली कंपनी जहां पे नकली काम होकत रहे ओकरा मालिक के खून हो जा। समझे के पड़ी एग्जैक्टली एजा पे भइल का रहे। यहाँ पे टोनी के पहला गोली लागल। अगर एक गोली एजा लगल त ओहिजा से ओके भाग जाके चाहत रहे सर। उ त एग्जिट है, वापस ऑफिस के अंदर काहे गए? शायद खूनी ई तरफ हो कि बचे खातिर एजा भागल होगी। ये हैंडल पे भी खून, ओहिजा से अंदर आइल फिर ओहिजा पे लेके गई लोग के जहां पे खून बहे। ब्लड ट्रेल एजा भी है। सरी एजा देखिए, इतना सारा खून। लागत एजा छुप के बैठल होगी बच्चे खातिर। खूनी आइल और ओकरा बाद ओके ओहिजा पे ले गई जहां पे ओकर मौत हो गई। सर सरू पानी के बोतल है सर, पानी लग रहा है सर। हाँ तब पानी पूरा बोतल में खून, बोतल हाथ में रहे या ओकरा से मरलस। एजा तो खून हा नहीं खे, खून ओहिजा हा तो एकर मतलब खून एहिजा पे हा तो शायद ही बोतल एहिजा पे होगी। एहिजा पे छुपल होगी तब बोतल हाथ में ले ले होगी। बचे खातिर एहिजा ओहिजा जात समय गिर गई। एहिजा पे भी खून, ओहिजा से एहिजा आइल तब एकरा हाथ लागल और सर हाँ यहाँ पे तो ब्लड ट्रेल है। एहिजा पे का करत रहे? एहिजा पे पंजा के निशान है, एहिजा पे खून है, एहिजा भी पंजा के निशान है। कुछ पकड़त रहे या फिर अरे का? ये कहा? ठीक बाड़ा? हाँ सर। गन छुपा के रखल है अंदर, शायद यही के ढूंढे आयल होकी। बाकी इससे पहले की गन तक पहुंचत खून ही पहुंच गए एकरा पास। मगर सर ये ऑफिस में वो गन काहे छुपे ले रहा? ऑब्वियसली ओकर जान के खतरा होगी। इतना गड़बड़ घोटाला करके रखले रहे एजा पे, एक्टर्स लोगन के हायर करके रखत रहे। पता नहीं कि कितना दुश्मन होगी एकर। ये डायरी भी ये सब तो कोड जैसा लग रहा है सर। कोड वर्ड में लिखले हा और डायरी के छुपाई के रखले हा। जरूर एक टोनी के मौत के साथ कोनो न कोनो कनेक्शन है। अरे एकर बॉडी स्कैन चेक कर लू? सर जब स्कैन देखनी हम बाकी सब कुछ ठीक रहे, सिर्फ एकर एब्डोमेन में हमरा के कुछ
अजीब सा गोल गोल चीज नजर आ रहल बा। समझ में नहीं आवत का बा। चला देखा तनिका। ई देखी सर। ये जो गोल गोल से चीज है ना शारिका, ये मेटेलिक चीज है कोनो, समथिंग मेटेलिक। मेटालिक लाइक कॉइन जैसन। एब्सोल्युटली। बाकी एकरा एब्डोमेन में आयल कैसे? एक काम करता नहीं, एकरा पोस्टमार्टम से ही पता लगावे के होखी ये चीज है का। यार सालून के टोनी के पेट में से ये 5 सिक्का निकलल बा। बॉस, हम इस सिक्कन के बारे में पता लगेनी। इस सिक्का कोनो भी देश के ऑफिशियल करेंसी नहीं है। बाकी सर केहू अपन मर्जी से इस सिक्का काहे खाई? शायद खूनी टॉर्चर करे के इरादा से टोनी के मजबूर कैले हो कि सिक्का निकले खातिर। कोनो न कोनो कनेक्शन तो है इस सिक्कन के केस के साथ। ई जे टोनी के नकली एम्प्लॉय बाड़े, इनसे पूछल जाओ। तो बताएं, आप में से के कॉइन्स देखले टोनी के पास? ना सर, केहू ना। तो याद करी, जोर डाली अपना दिमाग पे, बताई। टोनी के खून के कहले? आप दोनों क्या हैं? हम दीनानाथ बनी और इस शेखर। हमें आपके फोन के ले रहने जब हमरा के पता चलल के टोनी के खून हो गए। आप लोग कैसे जाने ले टोनी के? हम उनका से सेट कॉइन खरीदत रहनी। सेट कॉइन्स? जी। अब ई ह का एग्जैक्टली? सेट कॉइन एगो ऑनलाइन करेंसी है। एकर व्यापार ऑनलाइन यानी इंटरनेट पे होकेला। जैसे गोल्ड में और शेयर मार्केट में लोग इन्वेस्ट करेले, वैसे एकरा में भी करेले। बस अंतर ये है कि फिजिकल फॉर्म में नहीं होकर गोल्ड कॉइन के तरह, है ना? नहीं सर, होवेला ना जैसन गोल्ड कॉइन होखेला ना, उसी सेट कॉइन भी बाजार में मिलेला। टोनी उ चुनिंदा लोगन में से एक रहल जेकर व्यापार करत रहले। एक मिनट दीनानाथ जी, का ऐसन कॉइन आप खरीद ले रहले टोनी से? हाँ सर, हम इसने 10 कॉइन खरीद ले रहले और एक कॉइन के कीमत 3 लाख रुपया रहल। ये देखिए सर। माय गॉड, ये तो ठीक हो इसने बस सर, आप लोगन के तो अंदाजा भी नहीं के हुए ई कॉइन खरीद के कितना लोग करोड़पति बन गए। एकर कीमत दुगना हो गया। हम तो और भी खरीदे चाहत रहनी, शेखर के भी ले ले रहनी ताकि ई भी इन्वेस्ट करे। दीनानाथ जी, आपके साथ धोखा भइल बा। जी हाँ, ई जे सेट कॉइन्स बा ना, ई इंटरनेट करेंसी बा। ई सोना के सिक्कन के तरह बाजार में नइखे मिले। आपके संगे वो झूठ बोलस टोनी। सारा पैसा डूब गए। ई कॉइन्स के कोनो कीमत न रहल। दीनानाथ जी, टोनी के जैसन 420 दुनिया में बहुत बाड़े जे खुद के फायदा खातिर आप जैसन लोगन के फंसावे। काश आप अपन पैसा इन्वेस्ट करे से पहले जांच पड़ताल के लिए होती। अच्छा भइल के हम पैसा इन्वेस्ट ना कईनी, ना तो हम भी डूब जाई। अब हमार बेटी के शादी कैसे होई? हम अपन सारा जमा पूंजी में लगा देली, अपन प्रोविडेंट फंड के पैसा भी। सर, लागत टोनी जानबूझ के ज्यादा उम्र वालन के ही अपन निशाना बनैले है, जिनकरा टेक्नोलॉजी और इंटरनेट के बारे में ज्यादा जानकारी होकत नहीं है। हाँ सर। सर कहीं ऐसा तो नहीं है कि जे लोगन के टोनी धोखा देले बा वही लोग में से केहू टोनी के खून कर देले होके? हो सकेला दया, बिल्कुल हो सकेला। टोनी के ई खूनी तक पहुंचे खातिर हमके पहले ई पता लगावे के चाहिए कि टोनी कितना सारा लोगन के ई सेट कॉइन्स के लेके फंसैले बा। और फिर ई भी जानल बहुत जरूरी बा कि टोनी के पेट में ई सेट कॉइन्स गइल कैसे। सर, हम ई टोनी के पूरा इतिहास चेक कईनी। ओकरा पास कई नकली आईडी कार्ड्स रहे। ओकरा पे अलग अलग एड्रेसेस, अलग अलग फोन नंबर्स। सर, हमने के तो ये भी पता नहीं थे कि टोनी ओकर असली नाम बाबी की ना। और फिलहाल तो हमने क्यों नहीं के पता सर कि इस सारा जुर्म वो अकेले कैले है या कोनो पार्टनर भी बा ओकर। दया, अगर ई कोड क्रैक हो जाए ना, वो कोड जे टोनी के ऑफिस वाला डायरी में मिलल रहे, तो बहुत सारा सवाल के जवाब मिल जाई। सर, एगो कोड क्रैक करे वाला एक्सपर्ट के हम कांटेक्ट कैले बानी। शायद बहुत जल्द ही एकर हल निकाल ली। और ये जे टोनी के सारा ऑफिस के अफेयर रहे, जे एक्टर्स ओकरा ऑफिस में काम करत रहे, उनके कैसे पता चलल ई टोनी के बारे में? सर, एगो
अशोक नाम के कास्टिंग डायरेक्टर है, उहे ही सारा एक्टर्स भेजले रहे टोनी के ऑफिस में। बस तब मिल ला ये अशोक से मिल ला। सर कॉमेडी, रोमांस, हर इमोशन एकदम कूट कूट के भरल हा ओकरा में। का ना चली? अच्छा ठीक है सर, हमको थोड़ा टाइम दी, हम अभी भेजा नहीं। ठीक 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 है सर। हाँ अरे अशोक जी हमारे फोटो भेज दी ना। एक्शन, कॉमेडी, रोमांस सब में नंबर 1 बानी हम। देखा भाई, तू हीरो तो बनने के सकत, एगो कॉमेडियन के रोल हा करबा। कॉमेडी? और हाँ, तुहार चेहरा में हमके एगो कशिश दिखेले। एगो आर्ट फिल्म खातिर हमार बात चल रहा बा, तो एगो काम करा, ऑडिशन दे दा ओकरा खातिर। अच्छा का रोल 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 कहा? रोल एगो पुलिस वाला के हा। अरे ई त हमरा बाएं हाथ के खेल है। पुलिस वाला के रोल करे के त बड़ा एक्सपीरियंस है हमके। एक्सपीरियंस है पुलिस वाला के रोल के? अरे रोज ही पुलिस वाला के रोल करे नहीं। आप ही देखी ई। सीआईडी असली है का? असली है, और जे जेल में लेके तोहके जाइब ना, वो भी असली है। जेल? अब बजल दिमाग की घंटी। ना के भाई? के हई हैं? एके एक्टर सप्लाई कैले रहला ना तू ऑफिस में एगो काम करे के एक्टिंग करे खातिर, भूल गेले तू? सर आपके जरूर कोनो गलत फहमी भइला। देख, सीआईडी के सामने एक्टिंग करबा ना तब बहुत भारी पड़ी तोहके। यही 11 एक्टर भेजले रहले ना तू टोनी के पास। हाँ याद आइल, भेजले रहनी हम। बाकी सर काम करे के एक्टिंग खातिर नहीं भेजले रहनी, बल्कि टोनी हमरा से ई कहले रहे कि वो एगो शॉर्ट फिल्म बना रहा बा और ओके कुछ स्ट्रगलिंग एक्टर चाहिए। जे एक्टर तू भेजले रहले ना, ओकर इस्तेमाल करके वो बहुत बड़ घोटाला कैले बा। सर ये बात हमके कैसे पता चली? सर पूरा 12 में से केहू भी एक्टर हमरा से ये बात नहीं के बतैले सर। 12? सर ओकरा ऑफिस में तो 11 लोग रहले, ई 12वां कहाँ से आ गए? अच्छा, वो जे एक्टर भेजले रहला उनका लिस्ट दिखावा तनी। जी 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 साहब। ई नया नाम है, ईशा कुमार। ई नइखे रहल ऊ वक्त ओहिजा पे। ई कहाँ गायब हो गई? सर ई केस में सवाल ज्यादा है, जवाब कम है, और वो कोड भी क्रैक नहीं के भइल है सर। मेघा जी, आप हमनी के जे टोनी के घर पे काहे बोलोनी? और वो कोड्स के हल निकाल पौनी अभी तक? काफी टेढ़ा कोड बा सर, बिना साइफर के हल निकाल पाइल मुश्किल बा। साइफर? ई साइफर का होखेला? साइफर कोनो ऐसन किताब या डायरी होखेला जेकरा अंदर ई खुफिया कोड के राज छिपल होखेला। फ्रेडी, जैसे नोवेल के दुनिया में चीज के नाम कोड्स में इस्तेमाल करेले, जैसे गन हा तो ओकरा कूड़ा कहेले, और कौआ मतलब मोबाइल। ये सारा कोड्स एगो साइफर में होखेला, और ये साइफर मिल जाए तो सारा सवाल के जवाब मिल जाए। सर हमके लागत आई टोनी ई साइफर के ऐसन जगह रखत होखे जहाँ से वो ओकरा आसानी से देख सकत होखे या पढ़ सकत होखे। बाकी सर ओकर ऑफिस तो अच्छा तरह से चेक कैले रहनी, ओजा तो कुछ ना मिलल रहे। तो हो सकेला टोनी के घर पे मिल जाए। ई देखी सर, बहुत ही अजीब सा निशान बा ई पेपर पर। शायद ये निशान ई कोड के कोनो अहम हिस्सा बा। तो ये निशान के राज एजे कहीं होके के चाहिए। घर के एक कोना चेक कर जाओ। मेघा जी, ये देखिए, ये किताब में ठीक है वैसने निशान बा। सर ये तो साइफर बा। ई देखी, ई पेज पर सिर्फ 7 सेंटेंसेस बा, और एकर हर सेंटेंसेस के फर्स्ट वर्ड के हम हाईलाइट करके दिखता है।
सीजर का होखेला? जूलियट सीजर के नाम तो सुन ले होकबा ना? हाँ, लागत है ओकरा जमाना के कोनो पुराना कोड बा। तो यहाँ ई सीजर के आगे जी भी तबा। ये तो मालूम करे के बा कि कौन सा सीजर साइफर के इस्तेमाल भइल बा। मान ल ए अगर जी ह और बी अगर एच ह त ए टू जेड कुछ ए तरह से दिखी। ई देखी, ई हो गए। अब हमने एकरा फॉलो करके देखा तानी कि हमनी के कोड के मतलब का बा। और हमनी के पहला कोड बा SUNGTQASGX-10। अब हमने एकरा मैच करके देखा तानी SMUONHAN। मोहन, आपके पहला कोड के मतलब बा मोहन कुमार 10। सर, ई मोहन कुमार नाम के तो कोनो आदमी बा ही नहीं की केस में। अगर नहीं खे तो ढूंढे के पड़ी। ये बाकी के सारा कोड जौन बा ओकरो डिकोड कइल जाए। प्लीज कुणाल, तू समझे की कोशिश तो करा। हम पंकज से बहुत ही प्यार करेनी। प्लीज तू हमरा और पंकज के बीच में मत आइहा। सच? तू हमरा से इतना प्यार करेलू? कट कट कट! क्या बनी आप लोग? बीच में आके पूरा शॉट खराब कर दिले। एक मिनट। आप लोग शॉट बाद में लिहा। हमके ईसा जी से कुछ बात करे के है। सीआईडी हमरा से? प्लीज चलिए आप लोग, प्लीज। ये फोटोग्राफ देखिए। टोनी, एके पहचाने ली आप? एकर खून हो गया। का? बाकी कैसे? ज्यादा ओवर एक्टिंग करे के जरूरत नहीं है। कैमरा ऑफ है। तू बतावा कैसे खून भइले का? हम कैसे बता सकेनी आपके कि खून कैसे भइल? जे वक्त एकर खून भइल उस सारा नकली एम्प्लॉय वही ऑफिस में रहले, सिवाय तोहरा। कहाँ रहला तू? नकली एम्प्लॉय? कौन सा नकली एम्प्लॉय? सर, ये आप लोग का बात कर रहल बानी? हमके कुछ समझ नहीं के आवत। ई टोनी तू लोगन के हायर कैले रहे ना ओकरा ऑफिस में क्लर्क की एक्टिंग करे खातिर? ऊ तो हमके अपन मंगेतर के रोल प्ले करे खातिर पैसा देले रहे। वो भी बस एक दिन खातिर। मंगेतर के? हाँ सर। ओकर माँ बाबूजी आयल रहे ओ समय। वो दिखावे चाहत रहे कि वो शादी करे वाला बा और वो अपना जिंदगी में बहुत ही खुश बा। वो तोहरा के तो बतैले होकी ना, अपना माँ बाप के बारे में सारा इन्फॉर्मेशन दिले होकी? जी हाँ, बहुत कुछ बतैले रहे ताकि कोई गड़बड़ ना हो जाए और हमके याद रहे कब कौन सा डायलॉग बोले के बा। ओकरा माँ बाप के बारे में जितना भी इंफॉर्मेशन है तोहरा पास, एक एक चीज सब हमके बतावा। थैंक यू सर। कोड्स डिकोड हो गए। हर कोड से एको नाम मिलल बा और नाम के आगे एको नंबर। जरूरी वो लोग बड़े जकरा टोनी सेटकॉइन बेचले रहे और इनाम के आगे जो नंबर बा एकर मतलब है कि केकरा पास कितना सेट कॉइन्स बा। जैसे ही मोहन ही 10 सेट कॉइन्स खरीद ले रहे, चिराग 6, विजय कुमार 8, एटसेट्रा एटसेट्रा। सर मतलब खूनी ही में से ही के हो एक बा? लगत तो ऐसे बा। इस सारा बरातियन के ब्यूरो में बुलावा सेट कॉइन्स के साथ। सर, हम टोनी के नेखे मरनी। आप हमके बतैले तब तक हमरा के मालूम भइल कि टोनी के मर्डर हो गइल ह। काल रात तू कहाँ रहला? कल रात हमारे सर में दर्द रहे तो हम कल रात 10 बजे ही सूत गए रही सर। अच्छा, और के है आपके घर में? हमरा घर पे बस हम ही बानी सर। हमारे को बेटा है जे विदेश में नौकरी करेला। हम तो अपन रिटायरमेंट के 15 लाख लगेले रहनी है में और हमके ही समझ नहीं के आ रहल कि अब वो पैसा हमके कैसे वापस मिली। गन रखेला ना तू? सर, हमार गन के दुकान है। सिक्योरिटी प्रोटेक्शन खातिर हमके अपना पास गन रखे के पड़ेला सर। सर, सब कुछ तो आपके बता देले बानी। अब और का बताबी हम? जब तक खूनी पकड़ल नहीं जात हम तो सवाल पूछबे करब। ई डायरी में ऊ लोगन के नाम लिखल बा जे ई ओकरा से ऊ कॉइन्स खरीद ले रहले, सेट कॉइन्स। ऊ लोगन के नाम
और जितना भी कॉइन्स खरीदले रहले सब पूरा का पूरा रिकॉर्ड एकरा में बा। और ओकरा में जौन जानकारी बा ओकरा से हम ये पता लगाए कि आखिर आप लोगन में से वो खूनी के बा। कि कितना कॉइन्स खरीद ले एकरा से ही कैसे पता चली कि खूनी के है? आसान बा। खूनी अपन कुछ सिक्का गुस्सा में आके टोनी के निगलवा देलस। अभी बही खाता के हिसाब से जेकरा पास भी कम सिक्का निकली वह हमार खूनी बा। चलिए आप सब लोग अपन अपन सेट कॉइन्स के सिक्का गिनती करवाएं। सर, सारा के सारा कॉइन्स बा, एक भी कम नहीं है। कौनो भी कम नहीं के? ये कैसे हो सकेला? अब तो यकीन हो गई ना आप लोगन के कि हमने निर्दोष बानी। अभी का कहानी बस है। अगर ये सारा निर्दोष बाड़े तो फिर गुनहगार की बात। ई तब टोनी के माता पिता ही बता सकेले। ना, ई नहीं के हो सकत। हमने के बेटा नहीं के मर सकत। आपके जरूर कोनो गलत फहमी भइल हा। हमने के बेटा था अपन ईमान के इतना पक्का रहे क्योंकि उसे 1 रुपया भी ना ले ले रहे, और आप कहता नहीं वो लोगन के ठग ले बा। हम जानता नहीं कौनो भी माँ बाप खातिर सुनल आसान नहीं है। बाकी का टोनी के केहू के साथ दुश्मनी रहे? हाल फिलहाल में कोनो लड़ाई झगड़ा भइल होके? कैसे लड़ाई झगड़ा सर? वो तो इतना बिजी रहत रहे कि ओके हमनी से मिले के भी समय ना होत रहे। 3-3, 4-4 महीना बाद घर आवत रहे। मिले नहीं के आवत रहे मतलब? मतलब कि वो कई जगह पर अपन ऑफिस खोल के रख ले रहे। कहाँ और कहाँ पे ऑफिस रहे कर? दिल्ली, पुणे। जे शहर में ही टोनी रहल हा कुछ न कुछ तक घपला जरूर कैले होखी। कुंडली निकाला होकर पिछला जिंदगी के। सर, हाँ सर दिल्ली और पुणे के पुलिस ऑफिसर्स वीडियो कॉन्फ्रेंस कॉल पे बाड़े। गुड। सर इस स्केच के देखिए सर, टोनी से एकर शक्ल मिले ले। ई आदमी के खिलाफ 2 साल पहले एजा दिल्ली में FIR दर्ज भइल रहे। कई लोगन के साथ चिट फंड में ये घोटाला कैले रहल। बाकी सर एकर नाम टोनी नहीं के बल्कि अमर हा। सर यहाँ पे ओकर नाम प्रशांत रहे। पिरामिड स्कीम के नाम पे वो लोगन के बड़ सपना दिखाई और कई लोगन के पैसा खा गई। ओह, बहुत लोग ओकरा खिलाफ कंप्लेन भी दर्ज कैले बड़े। सारा शहर में ये कारनामा कैले बसरी। एक शहर से बेईमानी के पैसे इकट्ठा करके दूसरा शहर के रवाना हो गई कि वो और के टोपी पहना ले। एकर मतलब बदया ये टोनी के दुश्मन खाली यह शहर में नहीं खे, बाकी शहर में भी बाड़े। तक खूनी वही में से केहू हो सकेला। मतलब सर हर शहर से ऐसा लोगन के लिस्ट निकाले के पड़ी जेकरा साथ धोखा भइल हो। सर यहाँ पे ओकरा खिलाफ कल्पेबल होमिसाइड के भी केस हा। आलोक नाम के आदमी के वो पैसा खा ले रहे। वो सदमा वो आदमी बर्दाश्त नहीं कर पहले यही खातिर सुसाइड कर ले। फिर तो टोनी के मारे के सबसे बड़ मोटिव तब आलोक के कोनो करीबी के पास है। ना तो सिर्फ पैसा खोलस बल्कि अपन केहू करीबी के भी खोलस। हाँ, आलोक, पुणे। लगत आलोक की बीवी सरिता घर पे नहीं के सर। हाँ दया, आज सवेरे से नहीं खिवाड़ी। आज के पेपर और दूध। पंकज सर। जाके तनी पड़ोसियन से पूछताछ करा था। एक्सक्यूज मी। जी हम ऑफिसर पंकज बानी, CID मुंबई से। हेलो सर, हम पूनम बानी। हेलो। ई सरिता एजा रहेली? हाँ हाँ। ई कहीं गइल बाड़ी बाहरी आपके पता है? वो तो
नहीं की जानत काहे कोनो प्रॉब्लम हो गइल बा। इनकरा घर के कोनो एक्स्ट्रा चाबी हो की आपके पास? सर, हाँ ई पूनम जी बाड़ी, सरिता के नेबर। जौन तरह से ई घर के अंदर सामान बिखरल पड़ल बा, ऐसा लगा था कल रात एजा कुछ भइल रहे। भइल तो जरूर रहे दया, कुछ न तक कुछ भइल रहे। ई देखा खून के निशान ऐसन लाग रहल बा जैसे केहू के घसीट के एजा से ले जाइल गई होगे। सर, कहीं केहू सरिता के किडनैप तो नहीं केलस? पूनम, हाँ सर। सरिता के आखिरी बेर कब देखले रहलू तू? सर रात के 2 बजे जब हम नाइट शिफ्ट से घर वापस आईनी। उ वक्त शायद सरिता जागत रहली, काहे कि ऐजा पर टीवी चलत रहे। ओकर घर के आसपास केहू के देखनी है आप? केहू आयल होके उनकरा से मिले खातिर? कुछ और तो ना, बाकी हाँ एगो व्हाइट कलर के वैन रहे जे घर के बाहर खड़ी रहे। बाकी सवेरे वो ऐजा ना रहल। उ वैन के पहले कबो देखले रहलू एजा आसपास? ना कबो ना। अच्छा, ओकर नंबर याद बा? नोट कैले रहलू? नंबर तो ना नोट कईनी, हम ध्यान ही ना देनी। अच्छा, तू कुछ शोर शराबा झगड़ा वगैरह सुन लू उ वक्त? हाँ, आवाज तो आवत रहे जोर जोर से। बाकी हमके लागल कि शायद सरिता जाग रहल बिया और टीवी देख रहल बिया, तब हम उतना ध्यान ना देनी। अच्छा पूनम, तू ई जे लड़ाई झगड़ा के आवाज सुन लू तब कितना बजत रहे? ये करीब 3 बज रहल होखी। 3 बजे? तो सरिता के किडनैपिंग 3 बजे भइल रहे। डेफिनेटली सरिता के किडनैपिंग और टॉनी के मर्डर, ये दोनों के आपस में कोनो न कोनो कनेक्शन बा सर। 100% दया, कनेक्शन 100% बा। बाकी एकरा से पहले सरिता के कुछ हो जाए, ओके हमनी के बचावे के पड़ी। और पंकज सर, ये व्हाइट वैन, सफेद वैन जे पूनम अभी अभी बतैली, वो वैन के पूरा इंफॉर्मेशन चाहिए हमके, पूरा का पूरा इंफॉर्मेशन। सर, ये रास्ता से वो व्हाइट वैन क्रॉस भर रहे। ये रास्ता तो आगे जाके हाईवे नंबर 15 से मिलेला। कहीं ऐसा तो नहीं थे कि किडनैपर्स इस सरिता के शहर से बाहर लेके गए होके? सर नहीं सर, कहे कि आगे जो टोल नाका है ना, ओकरा से गाड़ी आगे क्रॉस नहीं के भाई। तब फिर जरूर किडनैपर्स सरिता के टोल नाका और सिग्नल के बीच में कहीं छुपा के रख ले होगी। तो सर, इस सिग्नल और टोल नाका के बीच में कोनो रास्ता तो होगी जनजात होगी, और शायद किडनैपर्स का अड्डा ऐजे कहीं आसपास होगी। हाँ, चला देखा था कोनो रास्ता बाग। सर, ये एगो रास्ता बा जौन अंदर जाता है। चला देखा था। सर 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 सर, वो पीछे। ये देखिए सर। माय गॉड, सरिता? सर अंदर क्यों नहीं गया? तू ठीक बाड़ू? सर लगा था खूनी गाड़ी लेके भाग रहा बा, हम देखा था नहीं सर।
सर एम्बुलेंस आ रहा है। सरिता ई बतावा के कैले होगी ई सब? वो हमारा आँख में पट्टी बांध ले रहे, यही खातिर हम ओकर चेहरा भी ना देख पाई ना सर, निकल गई, गाड़ी के टायर पंचर करके चल गेलू। सरिता बतावा काहे कैले होगी ई सब? सर ओकरा के हमार पति आलोक के फाइनेंशियल रिकॉर्ड चाहत रहे, पता ना काहे। बाकी तोहार पति आलोक अभी दुनिया में नइखे बड़े ना? हाँ सर, वो आत्महत्या कैले रहले, काहे कि कोनो फ्रॉड उनकर धोखा से लाखन रुपया लूट ले रहे। बाकी वो पैसा भी उनकर ना रहल सर, वो केहू से कर्जा ले रहले। बाकी कर्जा ना चुकावे के वजह से वो सुसाइड कर ले सर। अभी का चक्कर बा सर? वो किडनैपर के आलोक के फाइनेंशियल रिकॉर्ड पे इतना दिलचस्पी काहे लग रहा बा? पंकज सर दया, ये किडनैपर के दिलचस्पी ई खातिर बा हमके त लगा था कि किडनैपर भी खूनी भी उहे बा जे आलोक के पैसा दे ले रहे। अब जैसे ओके पता चलल कि आलोक अभी दुनिया में नहीं खे रहा तो प्रॉब्लम आई पैसा वसूल के करा से करे। ओके पता चलल कि आलोक के सारा पैसा टोनी के पास बा तो टोनी के खत्म कर देहलस और फिर खुद पे इल्जाम नहीं खियावे, सारा सबूत मिटावे खातिर ऊ सरिता के फोन कैलस और ओकरा से पूछलस कि आलोक के सारा फाइनेंशियल रिकॉर्ड कहवा पे बा। के हो सकेला ई? सरिता सर एगो काम कर सकेलू? हाँ सर। आलोक के फाइनेंशियल रिकॉर्ड्स हमके दे सकेलू? ओ माय गॉड, दया ये मुजरिम जे भी केहू बा हमनी से पहले एजा पहुंच गई और देखा ई सारा सबूत जला के राख करे के कोशिश कैलक। बट सर वो कंप्यूटर के साथ कुछ कर ना देले होके जेकरा में आलोक के फाइनेंशियल रिकॉर्ड बा। पंकज देखा तनी कोनो कंप्यूटर या लैपटॉप मिले लगा? सर हाँ लैपटॉप मिल गए। वंडरफुल। सर आलोक्स फाइनेंशियल फाइल्स। गुड, अब एकर फाइल ओपन करे के कोशिश करा। जरूर ओकरा में ओकरा कर्जदारन के लिस्ट मिली हमके। खुल गए सर। ये तो कई सारा लोगों से कर्जा ले ले बा सर, और सबसे ज्यादा कर्जा ले ले भाई शेखर। शेखर? दया ही कहीं वह शेखर तो नहीं थे जे दीनानाथ से मिले हमनी से मिले आए रहे? हम दीनानाथ वानी इस शेखर। हाँ सर वह बा। तो फिर दया इस शेखर के पिंजरा में जाए के वक्त आ गई। उस सफेद वैन तो मिल गई बा सर, बाकी शेखर के अभी तक कुछ पता नहीं के चलल। सर शेखर भले ही खून करके भाग गए होके, बाकी ज्यादा दूर नहीं गए होके सर। फिर भी कुछ ना कुछ गड़बड़ तो जरूर भाई केस में, पता नहीं के काहे हमके लगा था कुछ गड़बड़ बा। का भइल सर, आपके कुछ और लग रहा का? अभिजीत तनिक सोचा इस सरिता के किडनैप भइल, ओकरा बाद हमनी के बड़ा आसानी से ऊ सफेद वैन मिलल, लावारिस पड़ा। ओकरा बाद आलोक के फाइनेंशियल रिकॉर्ड जेकरा में शेखर के भी नाम बा, वो भी बड़ा आसानी से मिल जाला हमनी। हाँ सर, वो फाइनेंशियल रिकॉर्ड लैपटॉप के डेस्कटॉप पे ही रहे। यह तो हम कहा तानी दया गड़बड़ बा। हालांकि एजा ऐसा फाइनेंशियल रिकॉर्ड्स अलग से फोल्डर में होके के चाहिए, पासवर्ड प्रोटेक्टर होके के चाहिए। सर बाकी हमने के अगर वो सुराग मिल गए तो अच्छा बात है ना सर। ना पंकज, हमनी के सुराग मिलल नहीं खे, सुराग हमनी के दिहल जा रहा बा एक के बाद एक, एक के बाद एक। यही खातिर तो हम कह रहा बानी गड़बड़ बा, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर बा। हमनी के गुमराह करे के कोशिश हो रहा बा। टोनी के बारे में आपके जौन कुछ भी याद बा तनी हमके डिटेल में बताएं। बात करे में, लोगन के बड़ा से बड़ा सपना दिखावे में बहुत अच्छा रहे ई टोनी। ऐसे केहू से घुल मिल जात रहे केवल 2 मिनट में कि जैसे आपके लागे कि दुनिया में ओकरा से अच्छा आपके कोनो दोस्त ही ना हो। और हाँ सर, आलीशान पार्टीज वगैरह भी रख ले रहे हो सर अपना इन्वेस्टर्स खातिर। वो पार्टीज के तस्वीर बा आपके पास? सर हाँ सर, पूर्वी फोटो भेजले है, सस्पेक्ट के घर से मिलल है। अच्छा, तई बाऊ पूरा खेल के पीछे। मतलब शेखर भी यही के कब्जा में होगी सर। एकर फोन ट्रैक करा, शेखर के जान के खतरा बा, शेखर के बचावे के होगी। अब तो तरह के भगवान भी ना बचा सकेले। सीआईडी के सारा सबूत तोहरा खिलाफ मिलल बा,
अब तो ट्रिगर दबा के तरह बस मार डाला और वो लोग सबके लगी कि तू देश छोड़ के भाग गए ना। ना ऐसा ना करा, प्लीज मत मारा हमके। अब हम वाकई देश छोड़ के चल जाए। आपके बारे में हम केहू के नहीं बताए, आई प्रॉमिस। अरे शेखर तू समझत नहीं खा, तू हमार चेहरा देख ले बड़ा। अब हम तरह के छोड़े की बेवकूफी तो करब ना, ऐसे तरह के मरे के पड़े। मत मारा हमके प्लीज। क्यों बा प्लीज बचावा हमरे के, बचावा। क्यों बचावा। उठ उठ। सर हम रीटा, टोनी सर के सेक्रेटरी। तोहार चेहरा तो हम भी देख ले रानिया मिस रीटा। हम तो कोनो सबूत, कोनो गवाह कुछ ना छोड़ ले रानी। तो आपके कैसे पता चलल? ये फोटो के जरिए तू हमनी से कहले रहलू कि तू टोनी के पिछला 2 हफ्ता से जाने लू, तो फिर 2 साल पुराना ये फोटो में तू का कर रहल बाड़ू? ये बहुत कुछ कह गई। अब बतावा, तू अपना बॉस टोनी के काहे मार लो? टोनी हमार बॉस ना रहे, हम टोनी के बॉस रहनी। लेकिन तू तो ओकर सेक्रेटरी बनल घूमत रहलू, ऊ का रहे? ओ सिर्फ और सिर्फ एगो नाटक रहे, दुनिया के दिखावे खातिर। असल में सारा दिमाग हमार रहे एमे। टोनी की तो हम सिर्फ आगे रख ले रहनी ताकि कबो कानून हमरा तक पहुंचे तो टोनी पकड़ल जाए। तो फिर टोनी के खून का के अपना पैर पे कुल्हाड़ी काहे मार ले? काहे कि जब चींटी के पर निकल आवेला तो ओकर पंख काटे के पड़ेला, और टोनी बहुत ही ज्यादा हवा में उड़े लागल रहे, बहुत ही लापरवाह और ओवर कॉन्फिडेंट हो गए रहे। वो दीनानाथ के साथे सेल्फी खींच के सोशल मीडिया पे डाल देलस। तो फिर तोरा डर लागल कि वो फोटो सोशल मीडिया पे चल गई, तो जौन जौन शहर में वो 420 कैले बा केहू न केहू ओकरा पहचान ली। हाँ, और ओकर पेट में जौन सिक्का रहल वो सिक्का हम ही ओकरा निकलवाइले रहनी ताकि आप लोगन के लागे कि खून के हुआ ऐसा आदमी कैले बा जेकरा साथ टोनी बेईमानी कैलस, और यही खातिर सारा सबूत शेखर के खिलाफ दे लो ताकि हमनी ओकरा अपराधी समझी। न जाने कितना जिंदगी के साथ खेल ले हतू। देश भर में ना सिर्फ लोगन के पैसा चुरैलू बल्कि उनकर खुशी, सपना सब छीन लेलस। कड़ा से कड़ा सजा मिली तोहके जुर्म खातिर।